शर्म नहीं आमती। 24 घंटे कहण पे सुनी जावेगी, मजाल के माड़ी सी भी सुन लेवे। काना पीछे के मत ना तारया कर बातां ने। माँ, पूजा करण लाग गई थी, फिर मैं कहा पहले पूजा कर लूँ, फिर दे दूंगी चाय। हाँ, बहाने तो कितने बनवा ले तेरे धोरे, इतनी ना बोले मेरे आगे, जी गुद्दी ना तोड़ दूंगी मैं। गए घर की खानाबदोश है, बेशरम ने शर्म नहीं आमती, 11 बजे सुत्ती उठेगी अर कान खोल के सुन लिया करे, घणी पाछे के मना बातां ने ले जावे। अब बल्लो बावली की तुम्हारे कर्मा में धरी थी। माँ, सब्जी रोटी के? न्यू बता, तेरे बाप का तो ल्याई थी यो कट्टा, अब मेरा शुगर करेगी के? थायराइड तो पहले ए सै मेरा, बेशरम है। माँ, मैंने तो थोड़ी घाली थी चीनी, मन्ने के बेरा ज्यादा होगी। इस बात का तो मन्ने बेरा सै, तू मन्ने मारनी चाहो सै, फिर इतनी तावली ना मरूं, थारी छाती पे दाल दलूंगी, जी तै मार दूंगी, टल जाएगी। बेशरम है, अनपुत्ती कित तै धरी थी म्हारे कर्मा में, मर जा ना तेरी रांद कट जावे। हे भगवान, हे परमात्मा, इसने ठा ले। क्या हो गया? क्यां तै गुमसुम बैठी है? आंख्यां में आंसू, अरे रोण क्यां तै लाग रही है? बताओगी किमे, के बात है? तमने के बेरा कोनी, इस घर में रोज के होवे है। समझ गया। माँ ने आज फिर किमे कही के? अरे भोली माँ की तो आदत हो रही है, अर जे इन छोटी-छोटी बातां ने दिल पे लेगी, तो एक दिन नुए न मर जाएगी। ना जी, मेरे तै तो भगवान ने भी इतनी दुश्मनी हो रही है कि वो कोनी बुलावे इतनी जल्दी अपने धोरे। अच्छा, मरणा चाहो के तू? मन्ने छोड़ के जाओगी के? जिसे घर में हालात चल रहे हैं ना, एक दिन ऐसा टाइम आओगा कि मैं मरे जाऊंगी। अच्छी भोली बात करे। अरे आज तै 20, 30, 50 साल पहले का जमाना तन्ने देखा था के? कितनी कट्टर बुड्ढी होया करदी, मार भी दिया करदी, अर तेरे तै तो माँ कंदी होगी। के बात होगी, दो बात सुन लेगी तो छोटा बाप की थोड़ी हो जाएगी। बात तो यही है ना, छोटे बाप की हूँ। जे मेरा बाप भी साहूकार होंदा तो किसकी हिम्मत होती कि मेरे तै कोई किमे कह दे। राजवीर की बहू अच्छे परिवार तै है, तीसरे चौथे दिन उसके भाई भतीजे मिलण आ जाए उसतै। देख ले, अगर जो उसकी सासू की उसतै चूं भी पाट दी हो, उसकी सासू उसतै किम्मे कहंदी हो, सारे पलकां पर राखै उसने बिठा के। क्यों? पीहर आळां की दाब है। अर तमने तो बेरा है, मेरे भाई कदी 6 साल महीने में आवे है, आवे भी या ना भी आवे, क्यों अगलों का मौत कोनी। तो फिर मन्ने तो किमे कोनी कही, आवण ना आण तै मेरी तो कोई वो कोनी, ऐतराज कोनी होगा। अक मन्ने न्यू कही है, के दिया, के ना दिया है, दारू, बीड़ी, हुक्का, सिगरेट की मैं बैल करदा हूँ, तन्ने मारदा हूँ, पीटदा हूँ, जब तू मेरे तै कहण जोगी है यार। जब एक औरत का ब्याह होवे है, तो एक आदमी आदमी गेला होवे है, उसका परिवार कोनी बंधदा के उसके साथ में? तो बंधा ही, माँ ने जान तै मार दूं, जाके उसकी घेटी भींच दूं, फिर खुश हो जाएगी तू। अरे मन्ने इतनी ए प्यारी तू लागे है, अर इतनी ए प्यारी माँ लागे है, कुण सी भूंडी कोन लागदी। तो नू बता, इब तेरे कहण पे मैं माँ ने जाके किमे कहूँगा, वा मेरी सुन लेगी? अरे वा बाबू ने किमे कोन थापदी, मन्ने तो मानने के थी। अर जब मैं तेरे तै नू कहण लाग रहा हूँ, तू मेरे गेल शहर में रह ले, जब भी तू हाँ ना भर दी। क्यूकर चली जाऊं श्याणा मैं इन्हें छोड़ के? आज तो इनके हाथ पैर चाल भी हैं, काल नै ये बूढ़े भी होवेंगे, इनके हाथ पैर गिरेंगे भी, फिर कौन संभालेगा इन्हें? और रही बात बाबू की, बाबू ने किसके खोटे चने खा रखे हैं? अगर मैं रोटी दे दूं तो खा लें, ना कोई आराम तै बोल के भी राजी कोनी उस गेले। इनके बारे में इतना सोचण भी लाग रही है, फिकर भी करे है, और फिर इनकी तन्ने चिंता भी है। क्यों भाई? जिम्मेदारी, मेरे माँ बाप ने इसे संस्कार दे रखे हैं कि बेटा, अपने घर की हर एक जिम्मेदारी अच्छी तरीके तै पूरी करिए। इबे तो देवर भी बैठा है, उसका भी ब्याह करना। नू कह देंगे लोग, अक देख, अब अपने बारे में सोचा दोनों जना ने और घर छोड़ के चले गए। बात तो तेरी सारी सही है, पर तू एक काम और कर दे ना, तो तेरे जिसी लुगाई इस धरती पे ही कोनी। दो डांट माँ की भी सुन लिया कर। सुनन लाग रही हूँ श्याणा मैं तो, लेकिन जब तक हिम्मत रहेगी। जिस दिन मेरी हिम्मत टूट गई ना, उस दिन इसे कमरे में पंखे पर लटकी पाऊंगी तमने। बावली हो रही के, के बोलण लाग रही है यार, शुभ शुभ बोल ले। ठीक सै माँ, ले लिया मन्नै टिप्पन, आके खाऊंगा रोटी बीर। कचरे से बिजली बनाई जाएगी, यो तो बढ़िया काम है भाई। बाबू। हाँ। वो किमे 400-500 रुपये देने, कॉलेज में जाऊंगा। कॉलेज में जाओगा बेटा, 400-500? बेटा, रोज की रोज 500 रुपये कित तै होंगे? तन्ने नू बेरा है, खेत में माटी गैल माटी होया जा है, जब किते 200 रुपये बचे हैं। पूरा दिन आदमी धूप में काला हो ले है। अरे तेरी तो जरा सी लागे है, तू तो कह दे है, दे दे 500 रुपये। अरे म्हारे तो मजदूर भी सही है, पूरे दिन में 800 रुपये कमा ले है, अर म्हारे साल 6 महीना में ये रुपये दिखे हैं, अर तू कह दे है 500 रुपये। दे दे ना बाबू, ज्ञान तो दे मन्नै। ज्ञान ना दे रहा बेटा, मैं समझा रहा हूँ तन्नै। अर मैं नू कहूँ हूँ, तेरा भाई यो कद ताईं कमाओगा, तू भी थोड़ा बहुत किमे करण लाग जा। बाबू, डी ग्रुप के फार्म लिकड़ रहे हैं, अगले हफ्ते भर दूंगा, अर भगवान ने चाही फिर चांदी है चांदी। बेटा, हवा में तीर मारा तो चांदी ना हो। तेरी तो जरा सी लागी, कह दी चांदी है चांदी। बहुत मेहनत करनी पड़ेगी जब चांदी होगी। अर ले, कॉलेज में लेट हो जाएगा, ले जा। अर रोज की रोज कोनी है मेरे पे। ठीक सै। हाँ, ठीक सै। अर पढ़ लिए उड़े जाके, कदे हांडा आवारा। आहो। आहो। ये भी रोज 500 रुपये दे दे। एक वा मैडम है, वा सिर पर चढ़ी रहे है। लेट हो गया आज तो, छो मारी होगी कसूती। सिर पर चढ़ाई। क्यों मुंह चढ़ा रही है? मुंह भी ना चढ़ाऊं? तो मुंह चढ़ाने वाली कौन सी बात होगी इसमें, नू बता। कितनी देर होगी मन्नै इंतजार करते? पागल हूँ के मैं? रोज की रोज आड़े ल्याके बिठा दे है। 1 घंटा लेट आए हो, जब 5 मिनट और नहीं आते ना तो मैं चली जाती। तू तो चली जांदी, फिर तेरा इस पागल आशिक का के हुंदा? बस ये चिकनी चुपड़ी बात करके पटा ली तन्नै मैं। यार, तन्नै सारी बात का बेरा तो है, मैं घर गृहस्थी में कितना बिजी रहूं। ओहो, छोरी है तू, घर गृहस्थी में बिजी रहे? छोरी कोन्या, सारे घर के काम देखने पड़े हैं, और ऊपर तै तन्नै बेरा तो है बाबू की हालत का भी। मन्नै तो सबका बेरा है, पर मन्नै नू लागे है तू मेरी केयर ना करता। इतनी इतनी देर अपनी गर्लफ्रेंड ने कौन छोड़ देवे अकेला? यार, थोड़े से दिन की तो बात है, फिर तो तन्नै मैं अपने घर नै ले जाऊंगा, फिर बढ़िया तरीके तै मेरे आगे रही, अर नू नहीं, छाती ठोक के ब्याह के लेके जाऊंगा। घरां बात कर ली? घरां बात। ना करी है। मतलब हवा में तीर मारने कितना ए सीख लियो आप तै। तीर कोनी मारता पागल, जो बात फाइनल है वो मेरी सही। मैं बस एक बात कहना चाहूँगा आपने, जो इब आपका पेपर आन लाग रहा है ना, उसकी तैयारी कर लियो ध्यान तै। नौकरी लाग गई तो मेरे घर के भी मान जाएंगे और फिर आपके घर क्यां ने भी सपोर्ट मिल जाएगी। सही कहा है यार, बाकी रोज बाबू पे 500 रुपये मांग मांग के मैं भी छिक लिया। और कितनी कष्ट कमाई तै कमा के ल्यावै है बेचारा। यार, मैं उनके आगे इसा बिहेव करके दिखा दूँ, जणा मन्नै क्यां का बेरा ही कोनी, पर उनकी मैं सारी बात समझूँ। समझदार तो बहुत हो आप, कितनी बढ़िया बढ़िया बात करो हो ना। टेंशन मत लो, हम मिल के सब कुछ कर लेवेंगे। अच्छा, ये सारी बात छोड़, नू बता के खाओगी? मैं? हाँ। आप क्या खाओगे? देख सैनी, बहू ने ज्यादा ना कोस्या कर। आजकल के बालक इसे हैं जो किमे उल्टा सीधा सोच गए ना, लेने के देने पड़ जाएंगे। अरे बहू मन्नै कोसण लाग री, तन्नै वा कोनी दिखती। मैं तन्नै सही कह रहा हूँ, घर में बिना काम की राड़ अच्छी ना होती। रोज रोज राड़ तै अच्छा चुप रहना अच्छा है, और ज्यादा बहस ना करया कर बहू तै। तेरी शर्म बाज री सै, हैं? उनकी दो बात सुन ल्यूं, उसमें तो तू राजी सै, और मैं कह दूं हूँ तो तेरे आग लागे है। के चाल रहा है यो? चढ़ा रहा है तू सर पे घणा, और मेरे ऊपर चढ़ाने की कोई जरूरत भी नहीं सै। मेरी शर्म ना बाज री, ना तो तन्नै मेरी माँ जीण दी कदे ढंग तै, ना दादी जीण दी। तेरा तो हरदम यो ही रास्ता रहा है। तू जिस दिन तै घर में आई है ना, म्हारे घर की राड़ खत्म नहीं हुई। ओहो, तेरा बसा दिया होगा। तेरी माँ के लक्षण और तेरी दादी के लक्षण ने देख के ना, और घर बसागी। मैं अच्छे खानदान संस्कार की बेटी थी। वो तो मेरा जी जाणे है, जिसा बसा री है। के जी जाणे है? मैं रोज घुट घुट के जीऊँ हूँ। घुट घुट के? अच्छा मुंह सड़ रहा है तेरा तो, खा खा के ना पड़ रहा, और मेरा मुंह सूखता आन लाग रहा है। दिन रात कमाऊँ हूँ, जब दो रोट मिले हैं ये घर में। दिन रात दुनिया कमान लाग रही है, ब्याह करवावा है ना तो कमा के भी ल्यावा है, और तेरे तो तला तला पड़ा रहा सारी हाण तासां के ऊपर है। तन्ने कौन से दिन देख लिया तासां पे? मैं सारी हाण तो खेत में पड़्या रहूँ हूँ, कदे पाणी रै, कदे कुछ रै, खेत में सौ काम हो हैं। तासां आले के धोरे तो मैं आज तक गया भी ना हूँ। तन्नै खेत का बहाना सै, समझ में आगी? तू तो बतावै कोनी, और बतावणी ए सै अक ताऊ तासां के ऊपर पड़्या सै। अर फेर तू कितना भी मारे, मन्नै तेरा ठेका कोनी। ये बहू सुई क्यूकर बोल जावेंगी मेरे? ब्याह के ले राखी सै, बटेऊणी बणा के ना राखूं, नौकराणी बणा के राखूंगी मैं। ज्यादा बदी ना ठाया करें, मैं फिर भी कहूँ। के करेगा और के करवावेगा? या ना बोलण दे भाई। हाँ, ठीक है, ये तेरी माँ के बोल थे अर तेरी माँ नै ए सिखाई, तेरी माँ नै मैं जीण नी दई, अर फेर भी मन्नै है ना तेरे घर में रह के सीख्या। तू कदे चुप भी कर लेगी इस जबान नै, अक न्यू ए टर टर करे जागी? छो उठै सै झूठी बातां पै। तेरे छो उठै है। हाँ। उस बालक के छो नहीं उठता। ओ। वा बेचारी घुट घुट के रोए जा। ओहो। पूरा तेरा घर का काम करे, तेरे छो उठै है। कसूती ए मेरा हो सै, लिया एक पै सेर की धड़ी तुलवा दे। नहीं, और? गरीब घर की आगी तो उसनै मार दोगे तम? फेर गरीब घर की आगी ना, तो छक्यां घर में बड़गी, फेर हमनै पाड़ण आवैगी वा। नहीं, छक्यां घर में बड़गी तो हाँ। तेरे भी तो शांति होणी चाहिए। उस बालक नै ढंग तै राख। उसनै सब किमे खाण नै मिलै सै, अर उड़ै के देख्या उसनै? कुछ ना। गए बीते घरां की आके ना बड़गी उसनै। उसके घर में है ना। धंधा पीट ले है वा। के धंधा पीटै है? पूरे दिन लागी रहे बेचारी। ओह, मेरे ख्याल में आओगी ना। मेरे ख्याल में उस्से की फूक सै अर उस्से की बातां में आके ना अर बोलण लाग रह्या है। दूसरी आओगी ना, जब बेरा लागेगा। अर ये चीज है ना, तेरे बुढ़ापा में याद आवैंगी, जो इब इन्नै तंग करण लाग रही है। बुढ़ापा आवेगा ना, देख लूंगी बुढ़ापा नै भी। इब मेरे चालै है, दो रोटी बणा जाणू सूं मैं, अपणा पेट भर लूंगी खा पी के ना, फेर किसे की फालतू ओटूं कोनी। अर रही बात बुढ़ापा में अनाथ आश्रम, कुआं जोहड़ पड़े हैं ना, मर जांगी, जान खो दूंगी, फेर किसे की तलेडू कोनी रहूं। घणी मेरे लेण की जरूरत भी ना है, अर मेरे आगे फालतू मत बोलिए, खास करके बहुआं के नाम तै। मैं न्यू कहूँ, ज्यादा टाइम कोनी आया बुढ़ापा, मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ए बिच्चा है, अर टस टस रोओगी खाट में, जब ये बालक काम आवैंगे। मैं तेरे तै आज कहूँ या बात। तू मरवावेगा थप्पड़? मैं ना मरवाऊं। तो कहण लाग रह्या? तेरे लखण मरवाऊंगे। मेरे लखण मरवावेंगे? तू खा लिए दो बखत की रोटी अर मेरे लखणां नै मैं आप देख ल्यूंगी, ठीक सै? तेरा तो सारी हाण का 24 घंटे या ए रामायण। बैठ जा ना, क्यों जा सै? जाऊं तो तेरे तै कौन माथा मारे? बोल के बुलवा ली ना। न्यू ना, आराम तै दो बखत की रोटी खा ली लुगाई के हाथ की। लाग रह्या बहुआं की मेर में, बहू देंगी तन्नै पीस पीस के ना। खाओ तक लुगाई के हाथ की। भाई, किमे पैसे दे, मैं इंटरव्यू खातर जाऊं। कितने पैसे चाहिए, न्यू तो बता दे। 500 रुपये बहुत सै भाई। वाह भाई, किमे घणा ए समझदार हो गया। 500 रुपया में काम चला लेगा, भाड़ा भी देणा है अर उड़ै किमे खाओ पीओ भी गा। तो भाई, इतना में काम चल जाएगा? चला लेगा काम तो तू, मन्नै बेरा है। ये पकड़ 500 रुपये तो नगद है, बाकी 1000 रुपये ऑनलाइन गेर दूंगा। ठीक सै भाई, अर आशीर्वाद भी दे दे। अर आशीर्वाद है, जितना बताया है ना उतना कर लिए, अर बढ़िया कर गया होगा। मन्नै तेरे ऊपर पूरा भरोसा है, जितना बताया है ना उतना करिए, गाड़ी पार है। ठीक सै भाई, जो तन्नै बताए थे अर जो तन्नै क्वेश्चन समझाए थे, सारे रट राखे हैं मन्नै दिमाग में। फ्री माइंड होके करना, जो भी करना है, ठीक है? टेंशन ना ले भाई। किसी प्रकार की कोई भड़क ना राखे माइंड में, ठीक है? अपणा ध्यान राखिए, टाइम तै पूग जाइए। ठीक सै भाई, ठीक सै। देवर, ले, मुंह मीठा करके जा। अपणी जाण में घणी ए चात्तर है तेरी भाभी। देखा, सारे बुढ़ली आले काम करे है, दही में मीठा मिला के लाई है। तो फिर अच्छी बात है, नौकरी लग जागा, हमनै तो सुख होगा काल नै। ठीक सै भाभी, मैं लेट हो रहा हूँ। सुख तो फिर बाद में दुख हो जाएगा ना, लेट हो गया तो। ठीक सै। और क्या कह रहे थे तुम इस टाइम? दिए कोन जावै थे पीसे, नाटण क्यां तै लाग रहे थे? अपणे किसी चीज की कमी है के? हाय, आज तो बहुत दिन में डांट पड़ी है तेरी। अच्छा, तो मतलब इसका मतलब सारी जिंदगी तुमने डांटती रहूं मैं? ना ना, इसी किमे बात कोनी। जितने बटुआ में रुपये थे ना, उतने उसते दे दिए, बाकी ऑनलाइन गेर दूंगा 1000-1500 रुपये। ठीक सै, चलो खाणा खा लो। के हो गया? इतना क्यों एक्साइटेड हो रहा है? सरकारी नौकरी लाग्या मैं। सच में? हाँ, टेस्ट क्लियर हो गया मेरा। पार्टी दे। नौकरी भी मैं लाग्या, पार्टी भी मैं दूं? तो पार्टी तो देणी पड़ेगी। नौकरी आप थोड़ी, नौकरी तो मैं लागी हूँ। हाँ। क्यूकर पूछो? क्यूकर? देखो, आपकी गेला मैंने लड़ना छोड़ा, इरिटेट करना छोड़ा, आप तै पढ़ाई का टाइम दिया, जब भी तो कामयाब होए हो। देख यार, तू किसी चीज की टेंशन ना लेवे, अपने घरक्यां ने भी कह दे, अर मैं भी अपने घरक्यां ने कह दूंगा। इब तो मैं सरकारी नौकरी लग गया, इब कोई हमारे बीच में ना आ सकता। इस दिन का इंतजार बेरा मन्ने कद तै था। उस दिन की अपने दिल ने डाटे बैठी थी, एक बार नौकरी लाग जाऊं, फिर तो छाती ठोक के घर आल्यां ने कह दूंगी, ब्याह करूंगी तो इसे छोरे तै, अर ना तो घरां ए राख लो मन्ने। अरे बेटा, या पंचायत क्यां खातर जोड़ राखी, बता दे न के बात है? बाबू, इब नौकरी भी लाग गया, सारे काम बढ़िया हो गए। इब एक बात और बतानी थी आपै। बता फिर, के बात बतानी है? मैं किसी छोरी ने पसंद करूँ। छोरी ने पसंद करे है? हाँ। फिर या तो अच्छी बात सै। अच्छी क्या ही है, कुण है वा? भाई, मेरे गेले पढ़्या करती कॉलेज में, अपनी कास्ट में है। जै अपनी कास्ट की है, फिर मेरे कोई दिक्कत कोनी। अर जै अदर कास्ट की पाई, तो बात सुन ले बाबू, फिर यो ब्याह नहीं होगा इसकी मर्जी तै। बात सुन ले भाई, मैं छोरी ने देख के आऊंगी, किसी छोरी सै अर किसा क उनका व्यवहार सै अर किसे क उनके घर के चाल चलण सै। तो माँ, फिर मैं कद नाटू हूँ? यो मेरे बाबू बैठा, तू बैठी, हमने तो ले जाओगे तो थारे सेती चाल पड़ांगे, अर जै नू कहोगे भाई तू घर ने रह, तो घर ने रह जावांगे। होगी थारी सारयां की। बेटा, अगर तेरे पसंद है ना, तो म्हारे कोई दिक्कत कोनी, लेकिन एक बात है, मैं पूरी जांच पड़ताल करके अर फिर रिश्ता करूंगा बेटा। हाँ देवर, सही कहण लाग रहा बाबू। तो ये रिश्ते एक दो दिन के ना है, सारी जिंदगी बितानी है तन्ने उस गेले। तो कोई बात कोनी भाभी, चलो मैं नंबर दे दूँ उसका पापा, तुम बात कर लो, तो तुम उससे बात कर लो। वो मैं अपना आप कर लूंगा, नंबर भी ले लूंगा, जांच पड़ताल मैं अपना आप कर लूंगा। अर पूरा परिवार राजी है तो म्हारे कोई दिक्कत कोनी। एक बात और सुन ले कान खोल के, तेरी बात मान लेंगे, मेरा कोई हरजाना कोनी, ले आइए। जै मेरे सुई बोलगी ना, तो दिखा है ये पेडे, ये पेडे मन्ने न्यू पाल राखे हैं। मेरे जै कोई सी भी बहू सुई बोलगी ना, तो इनमें लटका दूंगी। मैं नहीं डरती माड़ी सी भी। मतलब ब्याह होया नहीं, उससे पहले लटकाण की तैयारी कर ली तन्ने? हाँ, घुराऊं सूं या बातां ने। माँ, आजकल किसी सारी छोरी कोनी जो तेरी सुन लेंगी, ठीक है? तू भी अपना काम करिए, वे भी अपना काम करेगी। वा तो मेरी भाभी है जो तेरी सारी सुणे है। ठीक सै फिर, बखत बतावेगा। बखत क्यों बतावेगा? मैं बताण लाग रहा माँ। अरे छोड़ो ना इन बातां ने, मैं मिठाई लेके आऊँ हूँ, सारे मुंह मीठा कर लो। या हुई ना काम की बात। मिठाई की खातर तो आँख खुल गई, तो ना तो बाबू, मीची रहा सा। कद जाओगे फिर तुम? मैं शाम ने चला जाऊंगा और जाऊं जांच पड़ताल करके और यो काम करे देंगे, या तेरी माँ तो नू ही छो में आ जाएगी। ना, कोई बात कोनी बाबू। ए, आराम तै मारिए मेरे देवर कै। घणी मेर आवे भाभी। तो आवेगी मेर तो। अच्छा, कोई ना, अपनी बारी आने दे। बस, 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 बहुत खेल लिए। ले, तू साइड में खड़ा हो जा, जा। छोड़ दे, तू मेरी बारी आएगी। ए, इस लपेट में लिए बढ़िया तरीके से, आजा। अरे, देख ले वो तो भाई, तोड़ ना जा, मेरी बारी आएगी। अरे, के कर कमान लगा? आराम तै मारिए भाभी। आराम तै क्यों मारिए, दुख होवे है। खिंचा के मार इसके। यो तेरे काबू में नहीं आने का, तू मन्ने दे। अच्छा भाभी, आजा, देख लूंगा। आजा। डट जा तू, तू पहले बस संवारा था, ये बतेरे हो, संवारा था ना पहले। बच गई। याद कोनी? देख आंटी। बहुत खेल ली, अर या भी खेल ली, सुण सामण थोड़ा होया करे है। चलो भीतर नहा लो। सात सात होया करे। सात? हाँ। ले कर ले सात बारी। ले। डट जा तू, डट जा। ना फिर देख ले, फिर पिटेगा। चल माँ। बच गई भाई। चलो माँ। अरे नी नाना, मुंह उठाया कित जाओ सै? बहू के चक्कर में घर भूल गया के? माँ, मन्ने के बेरा, मन्ने सोची मंदिर में फेर लेके जांदी होगी। मंदिर में दोबारा धोक्या की मरवाऊंगी, भीतर नहा ले। अच्छा। भाई वो छूट गया, नेक रह गया मेरा। चल जा चुपचाप। चल जाना है, 2100 बिना ना मानू। अच्छा। चल भीतर नहा ले, खिला दूंगी बोरे। रुपये तो रह गए चाची मेरे। हाँ। के हो गया? नू क्यों देखण लाग रहे हो? कुछ ना, देखूं अपनी किस्मत ने। आज तक भगवान तै जो भी कुछ मांग्या, सब कुछ मिल गया। चुप हो जाओ, नू नहीं बोल्या करे। मन्ने नू सुनी है, भगवान 24 घंटे अपने ऊपर नजर रखा करे और अपनी जीभ पे दिन में ते एक बार सरस्वती बैठा करे, तो के बेरा भगवान नजर लगा देवे। तू टेंशन ना ले, इब तो चाहे मन्ने भगवान पर खोस के लेनी पड़ो, चाहे मन्ने तू। तो मन्ने नू बताओ, के प्लानिंग है? प्लानिंग तू बता के करना है? मैं ही बताऊं सारी चीज, ब्याह तै पहला भी सब कुछ मैं ही बताती आई, कौन से कैफे में जाणा है, सब मन्नै डिसाइड करया, इब भी मैं ही बताऊं। तो बावली, तू मेरे खातर घणी जरूरी है। मेरी जिंदगी में एक पत्ता भी हिलै, अर पत्ता भी तेरी मर्जी तै हिलै, अर हर कदम पर मेरा तू साथ हो, अर सात जन्म मन्नै तू ए चाहिए। ये राइम बनाण नै तो रहण द्यो, अर जो कही है ना, उस पै ध्यान दे ल्यो। मन्नै बेरा है, थारी चॉइस कमजोर है, जबे ना बेरा लाग रह्या कित घूमण जाणा है। ठीक सै, लेह लद्दाख ले चालियो। बस इतनी छोटी सी बात, तू कहंदी हो तन्नै दुबई हंडा ल्याऊं। दुबई? इंडिया इंडिया में हंडा लो भला, वो बहुत है। या तो छोटी बात कर दी तन्नै बाकी। ठीक है, इब मैं पाणी ले आऊं, आप खातर कॉफी बणा के ले आऊं? हाँ, यो काम तो करण का है। काम तो सारे और कोल्ड ल्याइए बणा के, हॉट ना ल्याइए। ठीक है। हाँ। इन भांड्यां नै ठा लेगी अक कोई और ठाणा आवैगा? ना माँ, मैं तो बिना कही तन्नै दिखै ए कोनी। तो साफ एक बात बता, काल आंधी आई थी और उसमें मेरी चुंदड़ी सुक्कण लाग रही थी, वा चुंदड़ी कड़ै है? मन्नै सारे कै ढूंढ ली। तो मन्नै के बेरा माँ कित है, मैं तो सारे कपड़े तार लाई थी। अच्छा, इस घर की बहू सै तू, काल नै इस घर में डाका पड़ जावैगा अर तू फेर कह दिए, मन्नै तो बेरा ए कोनी, मेरी चुंदड़ी गायब हो रही सै, अर चुंदड़ी बता दे। अर मन्नै माणस की ढाल धमका दी सै अर समझा दी, फेर तेरै अकल नी लाती लुगाई। माँ! तो सारा काम तो माँ करण लाग रही हूँ आगा आगा। मन्नै के माँ, पागल हो रही है के तू? हाथ क्यां तै ठावै रजनी पै? बीच में तेरी बोलण की जरूरत ना है, जा भीतर चली जा। तू चुप रह तू। क्यों? अरे माँ की आदत है, माँ बोल दिया करै कुछ भी। वो बोलण दे तो ठीक था, मारै क्यों है? ए, मारै ठीक सै, या है मोटी बुद्धि की, इसनै काम की बताऊंगी, इसनै सुणाया कोनी ना। इतना इसका लाग लेणा, इसका कोई अकल नी लागती। ना माँ, तेरी सारी बात मान ली मन्नै, पर नू मारण का अधिकार तो तेरा भी ना बणता। प्यार तै समझा दे, बहू है तो के हो गया? या प्यार तै मानण आली ना है, तू इसनै सर पर मत ना बिठावै, तेरी चोटी पै बैठ के नै या गांजेगी फेर। अरे इब तो दबाव में सै, फेर बाद में देख रे तू भी पछतावेगी। माँ सारी तू चुप रह, चल अंदर, चल अंदर जा। या ए मातण आई है, सिखा दी होगी अर भर दी तन्नै। के कर लेवेगी या? हैं? माँ, मन्नै दिखै सै ये पेडे, लटका दूंगी। काम कर ले, ठा इन गिलासां नै। झाड़ू ल्या के ना झाड़ू काढ दे, पाइप नै कट्ठा कर दे, अर वो बाथरूम में लत्ते सड़न लाग रे कै दिन के, उन्नै धो ले। ठीक सै माँ। रोटी बाद में दूंगी। नू तो ना मानै। आज तो नू हो जा चखाणा पड़ेगा। फेर मैं देखूंगी अब के करेगी। तू बावली बुवली हो रही है ये? क्या हो गया? गेट खुल्या पड़्या है अर दादी बणी बैठी है अड़ै। फिर क्या हो गया? क्यों? बहू सै तू इस घर की, छोरी कोन्या। बहू तो तेरी माँ भी सै इस घर की। वा मानै अपणे आप नै बहू। माँ नै तो हम बचपन तै देखते आए हाँ, उसनै तो कोई थापी ए कोन्या। तू माँ बरगी बणेगी के? ना, मैं माँ बरगी ना बणूं, माँ नै मेरे बरगी बणाऊंगी। के कहणा चाहवै तू? खुल के बोल। मैं नू कहणा चाहूंगी, आज माँ नै बिना फालतू में रजनी कै थप्पड़ मारया, क्यों? माँ तो कदे तै इसी है, क्यों कोई दुराणी जिठाणी तो थी कोन्या, एकली रही अर एकली का राज रहा है। कोई बात ना, नू खामखाई में इसनै सह लिए होंगे, मैं नहीं सहूंगी शाणा, बताऊं हूँ। या तो मन्नै ब्याह तै पहले पहले ही बता दी थी माँ तै। के? अरे या ए बात, तू उसकी फालतू बात ना मानै। मैं ना जी, मैं घर में भी किसे नै ना मानण दूं उसकी फालतू बात। आज ती बेशक सह ली होगी रजनी नै, पर इब नी, इब मैं आगी। खामखाई में घर में दंगाला तो मैं भी ना होण दूं, मैं सुधारूंगी उसनै। बावली, मेरा बाबू तै ना सुधरी, तू किस खेत की मूली है? ठीक सै तो, मेरी गेल्यां हो ना? हाँ, तेरी गेल्यां हूँ तो मैं। मैं बताऊंगी। तू के करेगी? की मूली। ले, अब एक हमने कदे अपना पटा ना चढ़वा ले खुद का, पाछै करे करे तोतक भैया सा मुंह। रजनी है, ए रजनी, कुंभकर्ण सोती होगी। हाँ माँ। मन्नै रजनी तै कही है, तेरे तै रुक्का मारया सै। हाँ तो बेबे घरां कोन्या, बाहर नै जा रही है। बाहर नै कित जा रही है? पार्लर में जा रही है। जीजी तो नाटै थी, फिर मैं नू बोली तन्नै जरूरत है सामान की, तो चली जा जेठ जी गेल्यां, सामान भी ले आइए और किमे पार्लर में काम भी करवा आइए। हे भगवान, उसके इतने पां लिकड़ गए अर वा पार्लर में भी चली गई। आज तै पहले तो ना गई, आज आ लेण दे, उसका मुंह नै मैं पुतवाऊंगी। या तेरी देखम देख गई है, इस तै पहले आज लग नहीं गई या, हाँ। आज क्यूकर चली गई? के बात होगी माँ, फेर सुहागण है, लिया ही। ले, आ भी गई। ओ। के हो गया? हैं? कुछ ना जीजी, मैं तो शर्म नहीं आई तन्नै? अर मेरे तै बिना कही चली गई। तेरे अड़वाऊं पां। के है? हैं? बेटी। के है? जब देखो जब मारे जागी। पागल है या? गुलाम है तेरी? तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे ऊपर हाथ ठावण की? मेरी हिम्मत नुए होगी, ज्यूकर तेरी हिम्मत हो रही थी इसके ऊपर हाथ ठाण की 4 साल तै। होगी राजी, हैं? होगी तेरे मन की? पाछे तो थम न्यू बतलाई। रजनी, मैं नु कहूँ, जितने दिन चुप रहेगी ना, या उतनी और दाबेगी तन्नै। जुबान खोल ले, कुछ ना धरा भलाई या में। बोल नै। क्या बोलूं? क्या बोल रहा है? तेरे पापा के चक्कर में, हैं? आजा माँ, आजा, आजा। तन्नै मेरे पै हाथ आजा। ठा दिया। हाँ, मैंने तेरे पै हाथ ठा दिया। काजल, हाथ ठा दिया। के करण लाग रही है तू यो? ठीक करण लाग रही हूँ यार। या माँ होया करे के? डाकण भी इसतै बढ़िया। अरे कम तै कम डाकण तो अपने घर नै छोड़ के चाल्या करे। चल ये मेरे बालक सै। कौन सी माँ होगी या? अपने घर नै नू ना देख रही, अक मेरे छोरे की बहू है। किते इसका चलते सांस पर लग गया ना, या मरमरा गई। अपने कर्मां नै रो रही है बैठ के नै। ना बेटी। सारे चूड़ी पहर ली के हाथां में, कोई नहीं बोल रहा। आपकी तो लुगाई है या, आप तो बोल सको कम तै कम। बस बेटा, मैं आज झुक गई अर थमनै झुका दी। ड्रामे कर रही है, मैं बताण लाग रही हूँ इबे भी। कोई तेरे समझ में आई? पराई जाई नै सताण का के नतीजा हो है? बेटा, जै तू 2 साल पहला आ जा, या इसनै मार मार के आधी कर दी, या इसकी जान बच जा। बच गई बाबू, जान तो बचा ली मन्नै। इब तो सुधर गई होगी माँ, अपनी जात तरु आ गई। आदमी नै पहले ही समझदार हो जाणा चाहिए। मन्नै तो पहले कही थी माँ, पर लागै तन्नै मेरी बात सीरियस ना ली, के बात सुणै नहीं की। श्याणा, आज मेरी आंख्यां की पट्टी खुल गई। मन्नै दिखा किते ना किते उड़ै गलती मेरी है सै। आज मेरी गलती का एहसास मैं। रहने दे माँ, कोई जरूरत ना है हाथ जोड़ने की। जब माफी मांगनी है ना, तो इसतै मांग, या सताई है तन्नै इतनी, जितनी कोई नहीं उठ सकता। रजनी, रजनी, मन्नै माफ कर दे बेटी। ना माँ, मैं तेरे तै नाराज नहीं हूँ, बस मैं न्यू चाहूँ हूँ कि बहू नहीं, बेटी बना कर राख मन्नै सारी जिंदगी। मन्नै तो न्यू सोची थी पांचों आंगली बराबर हो सै, फिर कहे है किसे नै, एक नै एक बहू तो स्याहर आया करै, अच्छे अच्छे परिवार नै सुधार दे हैं। अर बेटी, मेरी जीभ पै गाळां गाळ रहा करती, अर आज या बहू घर नै सुधार देगी। माँ, मेरा कोई इरादा ना था तेरी गेला यो सलूक करण का, पर जब तै मैं जीजी नै देख्या करती ना तेरे तै पिटता, मेरा जी कलमलाया करता। अर बस उस दिन तै मन्नै न्यू सोच ली थी, माँ क्यूकर ना क्यूकर तो अक्कल लगाणी ए पड़ेगी। जब मन्नै यो तरीका अपनाणा पड़ा। बेटी। माफ कर दिया। ना, आज मैं हार गई अर मेरे बोलां के कारण हारी सूं। मेरी आदत बहुत खराब थी, पीछे तै बिगड़ी होड़ आदत थी यार, अर आज थमनै सुधार दी बेटा। ठीक सै, इब भी तेरै अक्कल लाग गई, देर आए दुरुस्त आए। इब तो बेटी बाप के है, या भी घर में, तू भी घर में, इब तो सुख शांति तै रह लो दोनों। अच्छा बेटी। चल बाबू, आजा। चल, ठीक सै। के हंसो सो?